అందరికీ నమస్కారం. శ్రీమాత్రే నమః. ముందుగా వీడియో నచ్చితే లైక్ చేయండి, షేర్ చేయండి, ఛానల్ని సబ్స్క్రైబ్ చేసుకోండి. 108 దీపలక్ష్మి దేవతల స్తోత్రము 39వ స్తోత్రము. ఓం హ్రీం శ్రీం హ్రీం కృపాలక్ష్మీ దేవ్యే నమః. कृपालक्ष्मी नमस्तुभ्यं कृष्णपत्नी नमोस्तुते. कृपां देहि दयां देहि गरुडाध्वजवल्लभे. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं कृपालक्ष्मी देव्ये नमः. कृपालक्ष्मी नमस्तुभ्यं कृष्णपत्नी नमोस्तुते. कृपां देहि दयां देहि गरुडाध्वजवल्लभे. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं कृपालक्ष्मी देव्ये नमः. कृपालक्ष्मी नमस्तुभ्यं कृष्णपत्नी नमोस्तुते. कृपां देहि दयां देहि गरुडाध्वजवल्लभे. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं कृपालक्ष्मी देव्ये नमः. कृपालक्ष्मी नमस्तुभ्यं कृष्णपत्नी नमोस्तुते. कृपां देहि दयां देहि गरुडाध्वजवल्लभे. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं कृपालक्ष्मी देव्ये नमः. कृपालक्ष्मी नमस्तुभ्यं कृष्णपत्नी नमोस्तुते. कृपां देहि दयां देहि गरुडाध्वजवल्लभे. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं कृपालक्ष्मी देव्ये नमः. कृपालक्ष्मी नमस्तुभ्यं कृष्णपत्नी नमोस्तुते. कृपां देहि दयां देहि गरुडाध्वजवल्लभे. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं कृपालक्ष्मी देव्ये नमः. कृपालक्ष्मी नमस्तुभ्यं कृष्णपत्नी नमोस्तुते. कृपां देहि दयां देहि गरुडाध्वजवल्लभे. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं कृपालक्ष्मी देव्ये नमः. कृपालक्ष्मी नमस्तुभ्यं कृष्णपत्नी नमोस्तुते. कृपां देहि दयां देहि गरुडाध्वजवल्लभे. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं कृपालक्ष्मी देव्ये नमः. कृपालक्ष्मी नमस्तुभ्यं कृष्णपत्नी नमोस्तुते. कृपां देहि दयां देहि गरुडाध्वजवल्लभे. ॐ ह्रीं श्रीं ह्रीं कृपालक्ष्मी देव्ये नमः. कृपालक्ष्मी नमस्तुभ्यं कृष्णपत्नी नमोस्तुते.
कृपां देहि दयां देहि गरुडाध्वजवल्लभे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं कृपालक्ष्मी देव्यै नमः। कृपालक्ष्मी नमस्तुभ्यं कृष्णपत्नी नमोऽस्तुते। कृपां देहि दयां देहि गरुडाध्वजवल्लभे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं कृपालक्ष्मी देव्यै नमः। कृपालक्ष्मी नमस्तुभ्यं कृष्णपत्नी नमोऽस्तुते। कृपां देहि दयां देहि गरुडाध्वजवल्लभे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं कृपालक्ष्मी देव्यै नमः। कृपालक्ष्मी नमस्तुभ्यं कृष्णपत्नी नमोऽस्तुते। कृपां देहि दयां देहि गरुडाध्वजवल्लभे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं कृपालक्ष्मी देव्यै नमः। कृपालक्ष्मी नमस्तुभ्यं कृष्णपत्नी नमोऽस्तुते। कृपां देहि दयां देहि गरुडाध्वजवल्लभे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं कृपालक्ष्मी देव्यै नमः। कृपालक्ष्मी नमस्तुभ्यं कृष्णपत्नी नमोऽस्तुते। कृपां देहि दयां देहि गरुडाध्वजवल्लभे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं कृपालक्ष्मी देव्यै नमः। कृपालक्ष्मी नमस्तुभ्यं कृष्णपत्नी नमोऽस्तुते। कृपां देहि दयां देहि गरुडाध्वजवल्लभे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं कृपालक्ष्मी देव्यै नमः। कृपालक्ष्मी नमस्तुभ्यं कृष्णपत्नी नमोऽस्तुते। कृपां देहि दयां देहि गरुडाध्वजवल्लभे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं कृपालक्ष्मी देव्यै नमः। कृपालक्ष्मी नमस्तुभ्यं कृष्णपत्नी नमोऽस्तुते। कृपां देहि दयां देहि गरुडाध्वजवल्लभे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं कृपालक्ष्मी देव्यै नमः। कृपालक्ष्मी नमस्तुभ्यं कृष्णपत्नी नमोऽस्तुते। कृपां देहि दयां देहि गरुडाध्वजवल्लभे। ॐ ह्रीं श्रीं ह्रीं कृपालक्ष्मी देव्यै नमः। कृपालक्ष्मी नमस्तुभ्यं कृष्णपत्नी नमोऽस्तुते। कृपां देहि दयां देहि गरुडाध्वजवल्लभे। ॐ ह्रीं
శ్రీం హ్రీం కృపాలక్ష్మీ దేవ్యే నమః. కృపాలక్ష్మీ నమస్తుభ్యం కృష్ణపత్ని నమోస్తుతే. కృపాం దేహి దయాం దేహి గరుడాధ్వజవల్లభే.